सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, एक भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा है। वो लोग के बता दी, कल खेसारी लाल यादव के वो फिल्म सैया अरब गई लेना के नाम चेंज करके अरब नाम से निर्भया के साथे मुहूर्त कर ले। ओकरा बाद से खेसारी लाल यादव के सारा फैन गुस्सा बारे। तो वो लोग के बता दी तो दूसरा बार हटे जौन की खेसारी लाल यादव के फिल्म छिनाइल बटे। तो वो लोग के बता दी तो खेसारी लाल यादव के सारा इंडस्ट्री दुश्मन हो चुकल बा। केहू नहीं के चाहती खेसारी लाल यादव आगे बढ़स। लगता उनका साथे धोखा होला। पहले फिल्म के कहल जाला, ओकरा बाद में उनका से फिल्म ले लेवल जाला। ऐसे वो लोग के बता दी तो खेसारी लाल यादव 2018 में नंबर 1 पे चले। एक कारण बहुत लोगों के निगाह में आ गए खेसारी लाल यादव, जे कारण उनका से लोग बदला ले रहा। वैसे वो लोग बता दी तो खेसारी लाल यादव के लगे फिल्म कैसे कमी नहीं खे, लेकिन लगभग पूरा इंडस्ट्री का दुश्मन बनल रहेला। हर समय कोनो ना कोनो विवाद होत रहेला। अगर केहू भी बयान देवेला तो खेसारी लाल यादव के लेके ही देवेला, खेसारी लाल यादव के खिलाफ ही बोलेला। जोन की रउआ लोग भी देख लो कि कई गो इंटरव्यू में कई जना अलग अलग बात कहेला लोग। वैसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव के एगो फिल्म सैया अरब गइले ना उनका हाथ से निकल चुकल बा। वो फिल्म के निर्भया कर रहल बाड़ी, जो फिल्म के नाम है अरब। ऐसे वो लोग बता दी तो यह रहल अभी तक के सबसे बड़ खबर जो उनकी छपरा जिला भोजपुरी वो लोग के लेके आई। ऐसे वो लोग बताई तो खेसारी लाल यादव के पीछे सारा इंडस्ट्री पर रहेला, चाहे केहू हो को। ऐसे वो लोग बता दी तो लेकिन खेसारी लाल यादव के फैन उनका साथे बारे तो खेसारी लाल यादव के कुछ नहीं हो सकत। ऐसे यह रहल खबर। अगर इन लोग के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो को लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल के सब्सक्राइब नहीं कइले तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करिए। वही जब बगल में घंटी वाला बटन हुई ओकरो के दबावल ना भूली, ताकि वो लोग अपडेट आसानी से मिल सकू। धन्यवाद।